यूट्यूब चैनल, तुं'दे अपने परिवार च, जिसदा नांऽ ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। ते आओ फ्ही, डोगरी सिखचै दा एपिसोड ते बड़े चिरै दा में शुरू करा दा, मगर बिच-बिच कुतै खुंझी बी जंदा ऐ। ते किन्नमां एपिसोड ऐ, ओह् ते मिगी नेईं पता, मगर आओ डोगरी सिखचै, मेन साढ़ा जेह्ड़ा मकसद ऐ कि तुं'दे कन्नै डोगरी च गल्लबात करना ते डोगरी दे किश ऐसे लफ्ज जेह्ड़े तुं'दे कन्नै सांझे करने। किश तुसेंगी पता होंदे न और किश तुसेंगी नेईं बी पते होंदे न, ठीक ऐ। किश तुस मेरे कोला सिखदे ओ, किश में तुं'दे कोला सिक्खना, ते इ'यां गै जेह्ड़ी साढ़ी डोगरी अग्गें बधदी ऐ। ते आओ फ्ही गल्लां बातां करचै ते जल्दी थमां जल्दी जुड़ी जाओ साढ़े कन्नै लाइव। ते विशु भगत जी इं'दा पैह्ला कमैंट असेंगी आया, हाय। टाइटैनिक गेमर जी, हाय। यश पॉल जी, हैलो टाइटैनिक गेमर। आर.के. चलोत्रा, खाना खा लिया? हां जी विशु भगत जी, बिल्कुल रुट्टी शुट्टी खाइयै बिल्कुल पूरा बेह्ला होइयै बैठे दा ऐ। On Dogra comment as on today, let's race. ते बड़ी जल्दी में तुसेंगी डोगरी लफ्ज पुच्छने आह्ला। हैलो सर, कैसे हो आप? मम्मी जी कहाँ हैं और खाना खा लिया? हां जी, बिल्कुल। कविता बरार जी, रुट्टी बी खाई लेई। मम्मी जी होर बी एल्लै रुट्टी शुट्टी खा दे न, अपना किचन आह्ला कम्म सांभा दे न। आपके घर कहाँ है? विनीत शर्मा होर लिखदे न, मेरा घर ऐ जी पलौड़ा, मोहल्ला डोग, जम्मू। ठीक ऐ, बेस्ट विशेज़ फॉर 100K। एम.के. जी, बहुत बहुत शुक्रिया जी। 100K दे रिलेटेड में तुसेंगी गल्लबात एह् करनी ऐ कि भाई स्पीड थोह्ड़ी स्लो लब्भा करदी ऐ। जेह्ड़ा साढ़ा सपना ऐ कि भाई 31 दिसंबर धोड़ी 100K होई जाङन, मिगी मुश्कल लब्भा करदा ऐ। इस करियै तुस बी अपनी तरफा पूरा दा पूरा सैह्योग देओ। तुस पैह्लें बी दिंदे आए ओ ते हून बी तुं'दे सैह्योग दी ते मती सारी जरूरत ऐ कि भाई 31 दिसंबर धोड़ी तुसें एह् टारगेट पूरा कराना। ओह्दे लेई जिन्ने बी साढ़े भैन भ्राऽ असें दिक्खा दे, जो फोन थुआढ़े अग्गें पिच्छें स्हेली दा, दोस्त दा, कलीग दा, फैमिली दा लभदा ऐ, फटाफट सब्सक्राइब कराई ओड़ो। 100K जेह्ड़ा ओह् जल्दी होई जाना ते साढ़ा इक सपना जेह्ड़ा 100K दा 31 दिसंबर धोड़ी ओह् बी पूरा होई जाना। ते उसदे बाद डाक्टर ज्योति पटियाल जी, हाय हैलो जी। ते वैसे ते बड़े सारे कमेंट असेंगी आई चुके दे। अच्छा सर जी, आपसे बात करके बहुत अच्छा लगा सर जी, आप वीडियो बहुत अच्छी है। कविता बरार जी, बहुत बहुत शुक्रिया। इक मिंट थोह्ड़ा जेहा रुकी जाओ, में थोह्ड़ा जेहा, आवाज़ बड़ी ज़्यादा आवा करदी ऐ मिगी। हां। ओके जी, ते और भैया जी, केह् हाल चाल ऐ? मनीषा देवी जी, बहुत वधिया जी, उम्मीद करना जे तुस बी चंगे गै होगे। ते सुपर चैट दा ऑप्शन कोई यूज़ करी चुके दा ऐ, में दिक्खना पौना। हां, शैतानी आत्मा भ्राऽ जी, केह् हाल ऐ तुं'दा? लव यू ट्रक भर के, लव यू टू शैतानी आत्मा मेरे भाई। ठीक ऐ, ते वैसे नांऽ गै तुं'दा शैतानी आत्मा, पर कम्म तुस सारे चंगी आत्मा आह्ला करदे ओ, प्यार असेंगी दिंदे ओ, सुपर चैट राहें असेंगी इक लव प्रोवाइड करदे ओ, टोकन ऑफ लव अस आखी सकने आं। ते बहुत बहुत शुक्रिया जी भाई, लव यू। ते बड़े दिनें दा में लाइव नेईं आई पाया, और ना कोई मेरी सोशल प्लेटफार्म पर कोई एक्टिविटी लब्भी। ओह्दा सिद्धा सिद्धा मतलब एह् तुसेंगी में सनान लगा कि में 2-3 दिन दा थोह्ड़ा ज़्यादा गै बिजी हा, मतलब लेट नाइट अपने कम्म थमां घर आना, क्योंकि दो गाने दे शूट असें बैक टू बैक 3 दिनें बिच कीते न, चौथा दिन, हां, 4 दिनें बिच बैक टू बैक असें जेह्ड़े ऐ दो गाने दे शूट कीते न। और इक जेह्ड़ा ऐ ओह् साढ़ा 12 तरीक गाना रिलीज होना हा, मगर उसी पोस्टपोन करी दित्ता गेआ ताकि टाइम थोह्ड़ा मिली सकै तुसें सामनै, तुं'दे सामनै अस पोस्टर रक्खी सकचै, ट्रेलर रक्खी सकचै, जेह्ड़ा साढ़ा पिछला गाना रियासी शूट होएआ हा, ते ओह् अगले हफ्ते रिलीज होई जाना। ते तां करियै में लाइव निं आया, पर तुं'दे आस्तै गै मतलब कम्म काज करा ना, ताकि तुं'दे आस्तै कुछ नमां जेह्ड़ा ओह् लेई आचै। यशपाल पहचाने भैया, जो हमने भूल कभी ना पाओगे हाल से लड़ने। रूबी राणा जी, हैलो, हैलो ब्रो, हैलो जी, केह् हाल चाल ऐ? ते वंश चौधरी जी, ते फिर मेरे ख्याल च ते हून डोगरी लफ्ज सवाल जवाब शुरू करने आं। कूल कलान कदूं आना? जदूं टाइम लग्गेगा जरूर आगे जी। ते मेरे ख्याल च, हां जी, पुच्छो फिर, मनीषा होर लिखदे न कि पुच्छो। चलो फिर ज़्यादा टाइम ना वेस्ट करदे होई, डोगरी सवाल जवाब दा सिलसिला जेह्ड़ा ऐ ओह् शुरू करने आं, ठीक ऐ। ते पैह्ला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, उसदा जवाब तुसें अपने कमेंट राहें असेंगी देना ऐ, ठीक ऐ। ते पैह्ला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई ऐ शुआन। शुआन कुसी आखदे न? अखनूर कदूं आना? अखनूर जेह्ड़ा मेरे ख्याल च 26 तरीक गै होना चाहिदा, हां, 26 तरीक। एह् केह्ड़ा संडे ऐ? ओह्दे कोला नैक्सट संडे जेह्ड़ा। जरूर सनाई ओड़गा में, भारतीय किसान ब्लॉगर जी, में पोस्ट पाई ओड़गा जदूं में अखनूर आना होग। ते शुआन कुसी आखदे न उसदा, हां, गौरमेंट जॉब्स लिखना चाहिदा तुसें। मुश्क। हां, सुनेहा बलोरिया जी, बिल्कुल, मुश्क जेह्ड़ी होंदी ऐ, शुआन नींदर नेईं होंदी। पूजा वर्मा जी, बिल्कुल स्हेई आखेआ तुसें। चूना पानी, शुआन नेईं। भिंडी कद्दू होना, नेईं, एह् केह् ऐ? स्मैल, हां, स्मैल आखी सकने आं अस। भारती देवी जी, बिल्कुल स्हेई जवाब तुं'दा। संध्या वर्मा जी, मुश्क, बिल्कुल शुआन दी मुश्क आखदे न, स्मैल आखदे न। शुआन कामनी जी, एह् तुसें उल्टा गै आखी ओड़ेआ, खुशबू निं होंदी ऐ, एह् मुश्क होंदी ऐ बड़ी भैड़ी, जेह्ड़ी मतलब नक्क बंद करना पौंदा असेंगी मजबूरन। बड़ी शुआन आ दी, ते मतलब च मूंह् बी भैड़ा जेहा बनदा ऐ, एह् निं आखदे, "हाय, बड़ी शुआन आ दी ओए", ओह् मुश्क होंदी ऐ, इस करियै उसी अस खुशबू नेईं आखी सकदे। कामनी शर्मा जी, कोमल शर्मा जी, बिल्कुल स्हेई, मुश्क आखदे न शुआन गी। केशव जी, नीलम जी। चलो जी, फ्ही अगला डोगरी दा लफ्ज तुसेंगी पुच्छने आं, ते बड़े सारे कमैंट जेह्ड़े में स्टार्टिंग दे थुआढ़े लेई पढ़ी ले, ठीक ऐ। ते अगला डोगरी दा लफ्ज लेई टाइप करने लेई त्यार र'वो, ठीक ऐ, जेह्ड़ा में अगला तुसेंगी सोआल पुच्छन लगा। अगला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई ऐ कैंतर। कैंतर कुसी आखदे न? भैया, जम्मू में गांधीनगर आना मुझसे मिलने। जरूर। कैंतर कुसी आखदे न, उसदा जवाब असेंगी कमैंट च देओ ते फ्ही अस तुं'दे नाल। रानी कलसी जी, बिल्कुल स्हेई जवाब। संध्या जी, बिल्कुल स्हेई जवाब। ते केशव जी, स्हेई जवाब ऐ। गौरमेंट जॉब्स जी, वंश चौधरी, विशाल कुमार, पंजाब स्टेटस, कैरी गेमर, तन्वी बख्शी जी, बिल्कुल स्हेई जवाब। फ्यू मीन्स कुछ, कम, बड़ा घट्ट, थोह्ड़ा, ठीक ऐ। विनीत जी, वंश जी, हां, ते एह् जवाब हा मासा जेहा, मासू जेहा, घट्ट, बड़ा घट्ट, बहुत कम, ठीक ऐ। फ्यू मतलब जेह्ड़ी चीज बड़ी घट्ट होऐ ना, उसी अस आखने आं। रूबी राणा जी, थुआढ़ा कमैंट बड़ी लेट आया, मतलब जेह्ड़ा पैह्ले आह्ला असें पुच्छेआ शुआन, ते जेह्ड़ा हून दा लफ्ज में तुसेंगी पुच्छेआ कैंतर, कैंतर दा मतलब होंदा थोह्ड़ा, बिल्कुल घट्ट, लिटिल बिट। हां पूजा जी, बिल्कुल लिटिल बिट बी अस आखी सकने आं, फ्यू बी आखी सकने आं, मासू जेहा बी आखी सकने आं, अगर डोगरी च गै जवाब देना। भद्रवाही लैंग्वेज सबसे रिस्पेक्ट वाली लैंग्वेज है। ओके जी, सारियां लैंग्वेज अपनी जगह अच्छियां न, अस सारी लैंग्वेज दी रिस्पेक्ट करने आं, ठीक ऐ। ते चलो जी, फिर अगला लफ्ज में तुसेंगी डोगरी दा पुच्छना, ते जिसदा जवाब तुसें फटाफट देना। अगला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई ऐ रौन। एह् मिगी बी भुल्ली गेआ, में केह् पुच्छना चांह्दा तुसेंगी, क्योंकि में बी तुसेंगी जवाब देना पौना ना, ते ओह् मिगी चेता। ब्रिक्का। इसदा जवाब पैह्लें देई ओड़ो तुसें। ब्रिक्का। मनीत सिंघानिया जी, बिल्कुल थोह्ड़ी बहुती आई दी, अ'ऊं तुसेंगी प्यार करता हूं। मम्मी घोड़ी। ब्रिक्का चवल। तन्वी बख्शी जी, ब्रिक्का बदतमीज ऐ, इस आखी सकने आं अस। राघव पनोत्रा जी, तेज, ब्रिक्का, बुरा, ढीठ। हर्षवर्धन सिंह जी, नॉटी बी आखी सकने आं, बिल्कुल। सुरिंदर सुराल जी, शरारती। स्नेहा बलोरिया जी, बिल्कुल शरारती बी आखी सकने आं अस। वंश चौधरी जी, शैतान, स्कैच लवर। पूजा जी, हां बिल्कुल, बिगड़े दा, शरारती। आदित्य व्लॉग्स जी, राहुल जी, गवर्नमेंट जॉब, लड़ाका, अंकित रंजन जी, शरारती, सुदेश जी, बहुत तेज। ते चलो फ्ही, मते सारे जवाब असेंगी आई चुके न, तुसेंगी पता बी लग्गी गेआ होना कि ब्रिक्का कुसी आखदे न। ब्रिक्का जेह्ड़ा ऐ, कोई शरारती बच्चा होऐ जेह्ड़ा मतलब नेईं आखै लगदा होऐ, नॉटी किस्म दा, है ना, उसी अस आखी सकने आं ब्रिक्का। ठीक ऐ, खड़बिड्डल, चत्तल, बड़े लफ्ज न एह्दे, वैसे में इक गै पुच्छेआ तुसेंगी। ठीक ऐ, ब्रिक्का, जिसी मतलब जेह्ड़ा शर्म लोआई बैठे दा भलेआं, ओह् ब्रिक्का उसी बी आखी सकने आं अस। ते चलो जी, फ्ही अगला डोगरी लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, उसदा बी जवाब देने लेई फटाफट त्यार र'वो। उषा। उषा कुसी आखदे न? एह् बी डोगरी दा इक लफ्ज ऐ ते शायद केईं बारी तुसें इस्तेमाल बी कीते दा होना एह् उषा। इसदा जवाब देई ओड़ो कमेंट च। उषा स्मॉल निं। चंबा। हां, स्टील बर्ड राइडर जी, बिल्कुल स्हेई आखेआ तुसें। तन्वी बख्शी जी, तुं'दा बी बिल्कुल स्हेई जवाब ऐ। हां, सुनेहा बलोरिया जी, तुं'दा बी बिल्कुल स्हेई जवाब ऐ। जिं'दे जिं'दे स्हेई जवाब पढ़ा ना में, ठीक ऐ, ओह् उं'दे में नांऽ जरूर लैगा। रानी कलसी जी, बिल्कुल स्हेई जवाब। हां, व्हाट्सऐप स्टेटस वीडियोज़ जी, तुं'दा बी स्हेई जवाब ऐ। ते इक बारी में तुसें हून सिद्धा स्हेई जवाब सनाई ओड़ना कि उषा मतलब ओह् होंदा ऐ, उसी सनां ते अस उषा आखी सकने आं, जेह्ड़ा कि मतलब कि इक शो ऑफ करदा ना, मतलब बार-बार दिखावा करदा ऐ किसे चीज़ दा, जां फूं फां मारदा ऐ, मतलब कि जो चीज़ ओह्दे कोल होंदी निं ऐ, ओह् चीज़ बार-बार सनांदा ऐ, ठीक ऐ। ते मतलब पराई चीज़ गी अपना दस्सना, जेह्ड़ी चीज़ अपने कोल नेईं ऐ, ओह् दस्सना, ठीक ऐ। और शो ऑफ करना बार-बार किसी चीज़ दा, उसी अस आखी सकने आं उषा, मतलब हां, अपनी संपत्ति दे बारे दस्सना अश्विनी चौधरी जी, जेह्ड़ी ओह्दी होंदी निं ऐ, ठीक ऐ। Let's see that show off, बिल्कुल यशपाल जी, लक्ष्य भारद्वाज जी। ते चलो फ्ही अगला डोगरी दा लफ्ज तुसेंगी पुच्छन लगेआं। नेरनै। नेरनै कुसी आखदे न, उसदा जवाब बी हून तुसेंगी कमैंट च देना पौना। नेरनै। पैह्ले आह्ला भुल्ली जाओ, हून अगले लफ्ज दे पासै आओ। नेरनै कुसी आखदे न? हां जी, स्टील बर्ड राइडर जी, बिल्कुल स्हेई जवाब। पंकज शर्मा जी, बिल्कुल स्हेई। लक्ष्मी देवी जी, एक्सट्रीम अश्विनी, हां। खाल्ली पेट, हां। नेरना मतलब, हां, सवेरे सवेरे टैम जेल्लै बंदा खाल्ली पेट होऐ, नेरना आखी सकने आं अस उसी। मतलब नेरना पेट, पूरा वर्ड एह् नेरना पेट ऐ, मतलब खाल्ली पेट, सवेरै खाल्ली पेट, ठीक ऐ। विनीत शर्मा जी, बिल्कुल। अंकित रैना जी, तमन्ना टाक जी, मॉर्निंग, हां, बिल्कुल, अर्ली मॉर्निंग। मनीष खजूरिया जी, गणेश राज जी, कैरी गेमर जी, ते मते सारे तुं'दे स्हेई जवाब हे जिं'दे नांऽ ले में, होर बी स्हेई जवाब हे, मगर एह् ऐ कि सारे नांऽ में नेईं लेई सकेआ, क्योंकि नांऽ दी लिस्ट इन्नी ज़्यादा लंबी ऐ कि मिगी नांऽ लैंदे लैंदे गै बड़ा ज़्यादा टाइम होई जाना। ते फिलहाल अस एह्कड़ा लफ्ज छोड़ियै हून अगले लफ्ज आह्ले पासै चलने आं, ठीक ऐ। अगला फ्ही तुसेंगी डोगरी लफ्ज पुच्छने आं, जिसदा जवाब हून तुसेंगी कमैंट राहें देना पौना। परोला। परोला कुसी आखदे न? इसदा जवाब हून असें तुसें निं, तुसें असें देना ऐ। ते फ्ही अस तुं'दा नांऽ बी लैगे, जेह्ड़े जेह्ड़े स्टार्टिंग दे कुछ कमैंट होङन। प्रिया शर्मा जी, आदित्य व्लॉग्स जी, जो गोबर के ऊपर लगता है। थोह्ड़ा थोह्ड़ा समझ आवा दा तुसेंगी, एक्सप्लेन निं करी पा दे। विनीत जी, तन्वी बख्शी नेईं, चिट्टा, चिकनी मिट्टी बी नेईं आखी सकदे, चिकनी मिट्टी ते लाल कलर दी होंदी ऐ, ओह् किश होर ऐ, वाइट कलर का होता है। हां रीना जी, वाइट कलर दा होंदा ऐ, वाइट वाश। में इक डोगरी वर्ड पुच्छां, फिलहाल ते मिगी पुच्छन देना। चु'ल्ली फेरने आह्ला। हां, ते में तुसेंगी सनाना परोला केह् होंदा ऐ। जिस तरह साढ़ी चिकनी मिट्टी होंदी ना, क्लेई सॉइल जिसी अस आखने आं, ओह् लाल रंग दी होंदी। इस तरह इक होर, मतलब कि मिट्टी गै समझी लैओ, ओह् थोह्ड़ी जेही होंदी ऐ, हल्की ग्रे कलर दी होंदी ऐ, ठीक ऐ। ते पराने जमाने केह् होंदा हा कि जे सफेदी सफूदी, चूना शूना नेईं होंदा, ते ओह् परोला जेह्ड़ा ऐ, ओह् घोलियै ते जि'यां कच्चे बेह्ड़े होंदे हे, चु'ल्ली होंदी ही, कोट होंदे हे, ते ओह्दे पर उसी पानी च घोलियै ते कूची कन्नै उसी दा पटा कड्ढदे हे। ते जेल्लै ओह् पटा कड्ढदे हे ते सुक्कने दे बाद बिल्कुल इ'यां थोह्ड़ा थोह्ड़ा चिट्टे रंग दा होई जंदा हा, ठीक ऐ। ओह्दे च फिर ओह् डिजाइन पाई ओड़दे हे, फुल्ल शुल्ल जो बी ऐ। दरवाजे दा जेह्ड़ा एंट्रेंस होंदा हा, डवेडी जिसी अस आखने आं, चगाठां, ओह्दे साइड पर बी ओह्दी डिजाइनिंग करी ओड़दे हे चु'ल्ली दे आस्सै पास्सै। परोले दा पटा कड्ढदे हे ते इक ग्रे कलर दी मिट्टी समझी लैओ तुस, चिकनी, क्लेई ग्रे कलर दी मिट्टी होंदी ऐ, ठीक ऐ, ज़्यादातर प्हाड़ी इलाके गै मिलदी ऐ। आपको देखकर बहुत खुशी होती है भैया जी, thank you so much शैतानी आत्मा जी। असें बी तुसेंगी दिक्खियै, थुआढ़े इस तरह दे कमैंट दिक्खियै जेह्ड़े कि साढ़ा हौसला बधांदे न, वरना केईं लोक, में निं आखदा सारे, बट कुछ कुछ लोक जेह्ड़े ऐसे कमैंट करदे न केईं बारी, जेह्ड़े साढ़ा मतलब कि हौसला घटाने दी गल्ल करदे न, मगर आखदे न कि जिं'दे हौसले बुलंद होन ते ओह् इन्ने निक्की निक्की गल्लै कोला घबरांदे निं हैन, मगर तुं'दे कमैंट असें, साढ़ा हौसला बधांदे न, ठीक ऐ, और असें इस गल्ल दी खुशी ऐ, और लव यू ऐ भाई। ते परोला चुल्ली फेरने आह्ला तुसें सनाई ओड़ेआ कि चिकनी ग्रे कलर दी मिट्टी होंदी ऐ, ठीक ऐ। ओह् केईं केईं में ऐसे बी केस सुने न जि'नेंगी कैल्शियम दी कमी होंदी ऐ कि ओह् परोला बी खंदे न, क्योंकि ओह् परोला केह् ऐ, ओह् इक तरह दा ओह् बी कैल्शियम गै होंदा, ठीक ऐ। ओह् चूना जेह्ड़ा होंदा, ओह् एक्चुअली केह् होंदा, कैल्शियम ऑक्साइड होंदा। कैल्शियम ऑक्साइड चूना होंदा, ओह्दे बिच बी चूना गै होंदा। ते जि'नेंगी कैल्शियम दी कमी होंदी, ओह् जरूर खंदे न ओह् चीज़ां, ठीक ऐ। जि'यां तुसें सुनेआ होना, केईं बच्चे मिट्टी खंदे न, जि'नेंगी कैल्शियम दी कमी होंदी, केईं परोला, इत्थै स्याने स्याने बंदे असें दिक्खे जेह्ड़े परोला खंदे न, जि'नेंगी कैल्शियम दी कमी होऐ, फिर उ'नेंगी ओह्दे कोला छुटकारा देने लेई फिर उ'नेंगी मैडिसिन बगैरा देनियां पौंदी न, ठीक ऐ। निकिता राजपूत होर लिखदियां न, "ते मिगी बी कैल्शियम दी कमी ऐ, ते तुस परोला परूला निं खाएओ। मेरी सलाह ऐ तुसेंगी, ते तुस डाक्टर गी दस्सियै ते दवाइयां शवाइयां खाओ ते ठीक होई जागे।" बिग फैन हूँ भैया जी, गुढ़ा सलाथिया से। नीलम जम्वाल जी, thank U so much जी, बहुत बहुत धन्नवाद जी थुआढ़ा। इंडियन ऑन टाइम गेमर जी, तुस मते चिरै दा लिखे दे कि में इक वर्ड पुच्छां, मगर बार बार इस कमेंट दी लिखने दी बजाए तुस वर्ड गै पुच्छी लैगे ते तां मिगी लग्गा ज़्यादा बेनिफिट होना। ठीक ऐ। में बी खाद्धा हा, सनी कुमार जी। हां, निक्के निक्के बच्चें गी ते होंदा गै रौंह्दा ज़्यादातर, मतलब कि ज़्यादातर एह् प्रॉब्लम होंदी गै रौंह्दी ऐ। ठीक ऐ। मेरी प्रेजेंट ऐ तुं'दी घरचंद जी, नेईं अस तुसेंगी क्लासा दे बाह्र कढदे। ते नैक्सट सवाल बी में तुसेंगी पुच्छन लगा, उसदा जवाब बी तुसें गै देना, ठीक ऐ। ते इ'यां गै साढ़ा, मतलब कि साढ़ी डोगरी अग्गें बधनी ऐ, नमें नमें लफ्ज पुच्छियै ना, फिर असेंगी ओह् लफ्ज बी चेता आंदे न जेह्ड़े असें शायद कदें इस्तेमाल कीते दे केईं जमाने होई गेदे। ते मेरी कोशश एह् रौंह्दी ऐ कि भाई, उस तरह, सिरी खरोड़े, सिरी खरोड़े भाई, में तुसेंगी सनाना, बक्करे जेह्ड़ा मीट होंदा, ठीक ऐ, ते ओह् सिरी जेह्ड़ी मुंडी बड्ढी ओड़दे, मुंडी दा जेह्ड़ा मास जेह्ड़ा ओह् बनांदे न, जेह्ड़ा उसी सिरी आखदे न। ते खरोड़े जेह्ड़े, ओह् लत्तां जेह्ड़ियां ओह् बड्ढी ओड़दे न, उसी खरोड़े आखदे न। इ'यै सुनना चांह्दे हे तुस शायद। ते चलो, फ्ही में तुसेंगी अगला लफ्ज पुच्छना। अरुण pharmacist ji, thank U so much जी। ते अगला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई ऐ माह्नू। माह्नू कुसी आखदे न? माह्नू कुसी आखदे न, उसदा जवाब असें तुसें देना ऐ। यूट्यूब पर लाइव, हां जी, बिल्कुल जी, शम्मी रसगोत्रा जी। हां जी, सुनेहा बलोरिया जी, माह्नू इंसान दी गै आखदे न। प्रिया शर्मा जी, इंसान। रीना केसर जी, मानव, कैट को, कैट को निं, ओह् माह्नू बिल्लू। अच्छा, तुस ओह्, नेईं, तुस गलत वे कन्नै लै दे, क्योंकि ओह् बच्चें आह्ला लफ्ज ऐ ना, जि'यां माऊ बिल्लू, माह्नू बिल्लू, ओह् निं। एह् माह्नू जेह्ड़ा ऐ, एह् मनुक्ख, इंसान, ठीक ऐ, उसी अस आखने आं माह्नू, ठीक ऐ, मनुक्ख। हां जी, अंकित रैना जी, आदित्य व्लॉग्स जी, थ्री साइड गेमर जी, हां जी, आदमी। तन्वी बख्शी आखदी मुझे, माह्नू ना, ओह् माइन होई गेआ। तुसें इंग्लिश दा थोह्ड़ा मिक्स करी ओड़ी ना। तन्वी बख्शी जी, मुझे निं, माह्नू अस आखने आं इंसान दी, मनुक्ख, मनुष्य। ठीक ऐ, ते मेरे ख्याल च हून तुसेंगी पता लग्गी गै गेआ होना कि माह्नू कुसी आखदे न। माह्नू इंसान दी, मनुक्ख दी, मनुष्य हिंदी दा लफ्ज, अस ह्यूमन इंग्लिश दा वर्ड अस आखी सकने आं, ठीक ऐ, उसी आखदे न माह्नू, मनुक्ख बी आखदे न, ठीक ऐ। ते चलो फ्ही अगला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई त्यार ऐ, जागत। एह् ते बड़ा सौखा ऐ, एह् ते तुसें सनाना पौना, मगर एह् ऐ कि लफ्ज बड़ा घट्ट इस्तेमाल होंदा ऐ, ते तां करियै में तुसेंगी पुच्छा ना। जागत। डोगरी वर्ड चिमचे का मतलब, चिमचा उ'ऐ जेह्दे कन्नै रुट्टी खन्ने आं, स्पून अस। हां जी, ते जागत मतलब it's तमन्ना जी, बेटा, सुरिंदर सरौल जी बॉय, सुनेहा बलोरी जी बच्चे को। हां, बच्चा मतलब बेबी बॉय होना चाहिदा, उसी जागत आखने आं अस, ठीक ऐ, बेबी बॉय दी, ठीक ऐ। नमन अबरोल जी लड़का, हां जी, बच्चा, मगर बच्चा केह्ड़ा? मुड़ा। बच्चा ते इ'यां अस कुड़ी मुड़ा दोनें गी बच्चा आखने। बॉय को लक्ष्मी देवी जी, रीना जी, हां जी, मुड़ा, अंकित रैना जी, प्रिया शर्मा जी, बलजीत सिंह स्याल जी, बच्चा, हां जी, मुनीश खजूरिया जी, माई बे लड़का, श्रुति शर्मा जी, हैलो जी, रेखा केसर। ओके जी, ते बड़े सारे जवाब हून इत्थै होई गेदे न, ते जेह्ड़े स्टार्टिंग आह्ले में किश किश जेह्ड़े ऐ ओह् पढ़ी ले, जेह्ड़े शुरू शुरू च आए दे हे। ते जागत जेह्ड़ा ओह् अस आखने आं मुड़े गी, मुड़े गी अस आखने आं जागत, ठीक ऐ जी। ते उसी मतलब कि केईं लिखा दे बच्चा, ते बच्चे बिच फिर दो कैटेगरी आई जंदी ना। ते जेह्ड़ा जागत अस ओह् जेह्ड़ा, मनीषा शर्मा, हां, लोह्ड़ा बी आखने आं अस उसी, ठीक ऐ। जागत जेह्ड़ा ऐ ओह् मतलब स्पैशली बॉय, मुड़े आस्तै वर्ड यूज कीता जंदा ऐ, ठीक ऐ, कुड़ी आस्तै नेईं, बेबी बॉय, ठीक ऐ। बॉयज प्रगट जो होते हैं। हाँ, प्रगट, हां, प्रगट बी आखदे न केईं। मैं वंश हूँ। हेलो जी। बेबी बॉय, शाइनिंग स्टार जी, लड़के को रीता कुमारी जी, बिल्कुल स्हेई जवाब। ते अगला लफ्ज बड़ा गै ज़्यादा फन्नी बी ऐ, सुनने च बी फन्नी ऐ, ते जवाब ते तुसें कि'यां देना, ओह् तुसें गी पता होना, बट खट्ट केह् होंदी? चारपाई। निकिता राजपूत जी, हून तुस मेरा गै टैस्ट लैन लगी पे ओ, ठीक ऐ। ते मैंने स्टार्टिंग में बोला था, बट आपने मेरा नाम नहीं लिया, ये गलत बात है। कोमल शर्मा जी, शायद में नेईं दिक्खेआ होना, अगर तुसें लगदा कि में मिस करी बैठा, ते में थुआढ़े कोला सॉरी बोलना, और थुआढ़ा कमेंट हून पढ़ियै में थुआढ़ा नांऽ लैना, कोमल शर्मा, ठीक ऐ जी। ते अगला डोगरी लफ्ज में तुसें पुच्छेआ, जि'यां कि में तुसें सनाया, फन्नी लफ्ज बी ऐ कि बड़े बारी सुने दा होना। चलो, हून दिक्खने आं। अपने जागत जागत, दूएं दे प्रगट। शहजाद अहमद जी, बिल्कुल। ते ऑफिशियल प्रेम जी, थुआढ़ा बी नांऽ लेई लेआ जी। हां, ते अगला डोगरी लफ्ज तुं'दे लेई ऐ त्रंबड़। त्रंबड़। त्रंबड़ कुसी आखदे? शुभम वर्मा जी, thank U. हां, विश्वजीत जी, बिल्कुल, स्टिक दी त्रंबड़ आखदे, हमारा भी नहीं बोला। अच्छा, चलो फिर तुं'दा बी बोली लैन्ने आं, तुं'दे कोला बी सॉरी बोलना पौना, वरुण चाड़क जी। हां, शबनम शर्मा जी, सोटी। सुनेहा जी, बिल्कुल स्हेई जवाब। वंदना जी, वंश जी, अजय शर्मा जी, ध्रुव पनोत्रा, तानिया खुल्लर, हैलो। वंदना कुमारी जी, स्टिक, श्रुति जी, सोटी, ते ऑफिशियल राहुल, सोटा, ऑफिशियल प्रेम जी, प्रिया शर्मा, शहनाज अहमद होर इत्थै डांग, डंडा, अंकित जी, चलो फिर मेरे ख्याल च हून बड़े सारे पढ़ी ले न में। ते त्रंबड़ जेह्ड़ा ओह् अस आखने आं डोगरी च, मतलब कि ओह् लकड़ी जेह्दे कन्नै मारदे ना अस, केईं बारी बच्चे, अस आखने, "में आया त्रंबड़ लेइयै।" ते त्रंबड़ मतलब कि अगर में आखां ते इ'यां तुसें आखेआ स्टिक, डंडा, ठीक ऐ, मगर त्रंबड़ मेरे स्हाब कन्नै ओह् होंदा कि जेह्ड़ा डंडा, मतलब जित्थुं अस फड़ने आं उत्थुं ते इक होऐ, अग्गूं चार पंज ओह्दी ब्रांचिस निकली दियां होन, जि'यां तूता दी शामक होंदी ना, ठीक ऐ, मतलब कि अग्गें चार पंज, उसी अस, मेरे ख्याल च उसी त्रंबड़ आखदे आं, जेह्दे अग्गूं चार पंज ब्रांचिस, जि'यां हून मेरा एह् हत्थ ऐ, है ना, एह् मेरा हत्थ ऐ, एह् इत्थूं में अगर फड़ना ऐ, इद्धरूं में अगर फड़ना ऐ इसी, है ना, ते अगर में इसी पिच्छुआं फड़ना, रिस्ट आह्ले पास्सै फड़ना, अग्गूं एह्दियां पंज ब्रांचां निकली दियां न, फिर इक लाओ ते पंज सत्त लगदियां न, ठीक है। एक बार मेरे को किसी ने बोल दिया था कि उस जागत को बुलाना, तो मेरे को लगा कि उनका नाम ही जागत है, तो मैंने बोल दिया कि जागत भैया आपको बुला रहा है। अमृता शर्मा जी, जेह्ड़ा फिरदा पिच्छे उप्पर बापू हुंदे कोल। हां, बिल्कुल जी, हां, ठीक ऐ। ते हून मेरे ख्याल तुसें समझ आई होना कि भई हां, ओह्दे चार पंज मूंह् निकले दे होंदे, फिर इक लाओ ते पंज सत्त लगदियां न। तानिया खुल्लर जी, बहुत बधिया जी। लव यू बाई। ब्राह्मण रोहित जी, उसी त्रिंगड़ बोलदे न शायद। त्रिंगड़ बोलो जो मर्जी, अस त्रंबड़ आखने होन्ने उसी। ते ट्राई वर्ड लग्गी जंदा जेल्लै, मतलब त्रै मूंह् निकले दे न, त्रै कोला ज्यादा बी होई सकदे अस, ठीक ऐ ना? चरंबड़ पचंबड़ थोड़े अस उसी आखी सकने आं, हैं? ते आंटी जी होर बधिया ने जी। अनु जी, आपकी मम्मी किधर हैं? रोटी शोटी खा दे? प्रिया वर्मा जी, तुस पिछले जवाब मेरे ख्याल च एल्लै देआ दे ओ, ठीक ऐ? ओके, ते इक लफ्ज मेरे कोल लिखे दा हा ते हून मिगी आपे याद निं आ दा में उसी केह् पुच्छां, क्योंकि मतलब कि ओह् जवाब में लिखे दा ते ऐ, रोन। मिगी आपे निं पता लग्गा दा वर्ड केह् ऐ। हाँ, आपको डार्क सर्कल कितने हो गए हैं? एह् डार्क सर्कल निं है ना, एह् लाइट दी शेड पवा दी ऐ। आंटी जी से पूछ लो, आंटी जी होर शायद इसलै रुट्टी शुट्टी बना दे न। त्रंबड़ी कुसी आखदे, में सनाई ते ओड़ेआ तुसेंगी त्रंबड़ी। और कुछ पुच्छो। इस तानिया जी, फिलहाल ते में 10 लफ्ज लिखे दे, इक जेह्ड़ा मिगी आपे भुल्ली गेआ कि ओह् है केह् हा, लिखे दा ते है बट भुल्ली गेआ, ठीक ऐ। ते तां करियै मतलब जिन्ने ऐ हे में पुच्छी ले। फिल्टर दा कमाल ऐ, फिल्टर ते भाई एह्दे च यूट्यूब च ते कोई फिल्टर होंदा ही निं ऐ जेल्लै लाइव आओ, ठीक ऐ, बाकियें च ते लाइव होंदा ऐ। मुड़े दी बिंडा चाढ़ने का मतलब, मुड़े दी बिंडा चाढ़ना, एह् निं मिगी समझ आया ना। रोन, रोन, हां, रोन में लिखे दा ते ऐ, मगर हून मिगी एह् निं पता लग्गा दा भाई ओह् वर्ड केह् ऐ। हैलो सोनम जम्वाल जी, म्हेशा तुस लेट गै पुजदे ओ मेरे स्हाब कन्नै। रोंद, रोंद निं आहो, में लिखे दा रोंद ते मिगी पता ओह् चीटिंग करना। ओके जी, रोन, ओह् रोने, हां, रोन, शायद में उ'ऐ लिखे दा होना, रोन, मतलब रोना। रियासी आवेओ कुतै। ठीक ऐ जी, जरूर, जरूर। आओ कभी गंग्याल, जरूर जी, सारी जगह चक्कर लागे ते रोन पिट्टेआं। ओके, तो अच्छा, ते फ्ही, बाई जी, लंगेड़ क्या होता है? भाई, ये नहीं पता। आओ कभी बिश्नाह पूछो, अब हम ट्राई करेंगे आंसर। मनीषा देवी जी। अच्छा, फिर भुञां सनाई ओड़ो, भुञां। भुञां, भुञां कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी जवाब देओ, फिर इ'यां। नुक्क आखदे चप्पल दी। हां, ते सुनेहा बिलोरिया होरें पैह्ला जवाब दित्ता नीचे, शुभम वर्मा सैकंड आंसर, ते वंदना जी थर्ड। उसदे बाद it's Tamanna, Dhruv Panotra, three siders, Keshav, love U to भाई, लक्ष्मी देवी जी, ख'ल्ल, वरिंदर सिंह जम्वाल जी, बिल्कुल ख'ल्ल भाई। अच्छा, शुरुआत कीती मीन्स शुरुआत, स्टार्ट करना होई गेआ ना। हां, नीचे। ते भुञां मतलब होई गेआ थल्ले जां नीचे, ठीक ऐ। भुञां मतलब थल्ले, नीचे, फ्लोर पर अस आखी सकने आं, ठीक ऐ। जि'यां अस कुसै आखने आं कि भुञां बो, भुञां फर्श पर अस आखी सकने आं, ठीक ऐ। ते चलो फ्ही, फिलहाल जेह्ड़े मेरे कोल लिखे दे डोगरी लफ्ज हे, ओह् ते मेरे कोल खत्म होई गेदे न, मगर में होर बी तुसेंगी, तुस बी अपने सजैशन जेह्ड़ी ऐ ओह् कमैंट राहें देई सकदे ओ, ते ताकि जेल्लै मिगी बी ओह् लफ्ज पता होङन ते में ओह् थुआढ़े गै लफ्ज जेह्ड़े ऐ ओह् जरूर पुच्छगा। ठीक ऐ, तुस बी अपने जेह्ड़े ऐ ओह् मतलब कि सवाल असेंगी नितिका राजपूत अहें माड़ा, माड़ा मीन्स जेह्ड़ा मतलब कि सब तों ज्यादा वीक अस आखी सकने आं। हून ओह् वीक जेह्ड़ा कमजोर जेह्ड़ा ओह् फाइनेंशियली बी कमजोर होई सकदा, ठीक ऐ, जां फिर सेह्त कोला बी कमजोर होई सकदा। ते ऐसे बंदे दी जेह्ड़ा मतलब कि बाकी दे कंपैरिजन च घट्ट होऐ, चाहे ओह् मतलब कि सेह्त बिच घट्ट होऐ, चाहे ओह् पैसे धेले च घट्ट होऐ, ठीक ऐ, उसी अस माड़ा आखने आं। चमचा जेह्दे कन्नै अस रुट्टी खन्ने आं। चलो, अज्ज इ'यां करी लैन्ने आं, अज्ज सोआल तुं'दे होङन ते जवाब मेरे होङन, ठीक ऐ। जेह्दा जवाब मिगी नेईं आग ते ओह्दे च कोई घबराने आह्ली गल्ल निं ऐ। ते अस सारे इत्थै सिक्खन गै आए दे आं। ते अज्ज सोआल तुस पुच्छो ते जवाब में देगा, ठीक ऐ। चलो, में फिर में स्टार्टिंग कोला लास्ट जेह्ड़े कमेंट आए न, उत्थूं में पढ़ना स्टार्ट करन लगा, ठीक ऐ। ते भैया, डोगरी ही नहीं आती, मैं नहीं, मैंने पूछना था आपसे। लक्ष्मी जी, कोई गल्ल निं, ट्राई करो, जेह्ड़ा तुसें घर कुतै सुनेआ होग, मम्मी पापा कोला जां रिलेटिव कोला, ठीक ऐ। शुरुआत कीती, शुरुआत कीती मतलब स्टार्टिंग। भाई, खाना खा लिया? हाँ जी, ब्राह्मण रोहित जी, खा लिया। तरमूड़, तरमूड़, तरमूड़ मतलब कि, जित्थूं तक मिगी लग्गा, तरमूड़ कोई भूंड होई सकदा। Love you from Paloura, near Raina है, CSM। Okay ji. Lisa, Lisa केह् होंदा? लिस्सा, हां, लिस्सा मतलब कमजोर। तुसें इक वर्ड थोह्ड़ा ना इस तरह लिखेआ, डबल एस लांदे ते स्हेई समझ आई जाना हा, लिस्सा, ठीक ऐ। ते तुसें लीसा लिखेआ, ते लिस्सा मतलब कमजोर, वीक। लांबा, लांबा मतलब कि जेल्लै अग्ग कन्नै कोई चीज फकोंदी ऐ, ठीक ऐ, अग्ग कन्नै कोई चीज फकोंदी ऐ, अग्ग दी जेह्ड़ी लपटां जेह्ड़ियां होंदियां न, उसी अस लांबा आखने आं। सन्नी कुमार जी, लेड, लाड़ी, लाड़ी लिखे दा तुसें शायद, ठीक ऐ, लाड़ी मतलब वाइफ। बाई जी, घट किसको बोलते हैं? घट या घट? घट मीन्स कम। चमचा क्या होता है, श्रुति जी? जेह्दे कन्नै जेह्ड़ा अस केह् करने आं? हां, जेह्दे कन्नै रुट्टी खन्ने आं अस, स्पून। ध्रुव पंगोत्रा लिखदे न्योड़ा। न्योड़ा जेह्ड़ा अस आखने आं, जेह्ड़ी बी कोई रुट्टी बनांदे ना, सब्जी सुब्जी, उसी आखने आं न्योड़ा। ठीक ऐ। आकांक्षा मन्हास 3 जी, दरअसल साढ़ा गाना 12 तरीक आना हा, मगर साढ़ा इक होर गाना ऐ बैक टू बैक, जेह्ड़ा ओह्दी शूटिंग ही इस हफ्ते, इस करियै उसी अस इस हफ्ते रिलीज निं करी पाए। हून नैक्सट संडे गी असें रिलीज करना ओह् स्पीकर गाना। सलूना बी अस आखी सकने आं, सब्जी जेह्ड़ी अस मतलब फुलके कन्नै बनाने आं। अखनूर बस असें 26 तरीक संडे गी जरूर आना ऐ अखनूर असें इक फंक्शन उप्पर। एक्सट्रीम अश्विनी जी, बिल्कुल, I think आप साइंस, हां जी, बिल्कुल, में साइंस टीचर गै। सर, चनाई, चनाई केह् होंदी? चनाई केह् होंदी कि जेल्लै अस इट्टें दे उप्पर इट्टां लान्ने आं सीमेंट दी मदद कन्नै, जां फ्ही मिट्टी आह्ली पैह्लें बी होंदी ही, चनाई उसी अस आखने आं। खम्मनी क्या होती है? नीलम भगत जी, खम्मनी इक लाल रंग दा धागा होंदा, ठीक ऐ, जेह्ड़ा अस जेल्लै कंजका दिन्ने आं, ओह् अस हत्थें गी ब'न्नने आं, उसी अस आखने आं खम्मनी। हां। रड़द्द, रड़द्द मतलब एह् ऐ कि बड़ी जोरा जोरा कन्नै संघा लाइयै रोना, उसी अजय शर्मा जी अस आखने आं रड़द्द। दिक्खो, मी बी बड़े सारे ऐसे वर्ड लब्भा दे न तुं'दे कोला सुनने दी, जेह्ड़े मेरे दमाग च आंदे निं हैन, हालांकि मतलब पता होंदे न। झुसमुसा, तनिश मेहरा जी, झुसमुसा केह् होंदा? जिस बेल्लै दिन घरोआ दा होंदा, ठीक ऐ, मतलब सूरज पूरा डुब्बे दा निं होंदा, मतलब डुब्बी गेदा होंदा सूरज, ओह्दी लोऽ फिर बी थोह्ड़ी बाकी होंदी, ते मतलब दिन चली गेदा होंदा, ते रात आने आह्ली होंदी, ओह्दे बिच्च दा जेह्ड़ा टाइम होंदा, जेल्लै थोह्ड़ी थोह्ड़ी लोऽ जेह्ड़ी ऐ, ओह् असेंगी आसमान पर लब्भा दी होंदी ऐ, उसी अस आखने झुसमुसा। सर, आपने चमचे का गलत मतलब है spoon, but it's something else। क्या आपको पता है इसका मतलब? अच्छा, चमचा तुस फिर दूआ पुच्छा दे, चमचा मतलब जि'यां कि कोई चेलागिरी कुसै दी करना, ओह् चमचा तुस पुच्छा दे होने शायद, है ना? जेह्ड़ा कुसै दी चमचागिरी करदा ऐ, उसी चमचा, ओह् बी अस आखने आं। बट्टा क्या होता है? पत्थर, स्टोन। उप्परली बंडा। हां, कोमल जी, दिक्खो, केह् होंदा कि जेल्लै मतलब कि इक ग्रांऽ दे मतलब दो बंदे अलग-अलग जगह रौंह्दे होन ना, इक जगह अलग जगह सारे कट्ठे बस्से दे होन, इक जगह थोह्ड़ी दूर थोह्ड़ा अलग बस्से दे होन, ते अस उसी उप्परला बंडा आखने, जेह्ड़े साढ़े उप्परे रौंह्दे होन, ठीक ऐ? साढ़ा अपना म्हल्ला जित्थै होऐ उप्पर, ठीक ऐ, उसी अस आखने उप्परली बंडा, ते दूई जेह्ड़े ख'लकी बंडा। लाड़ी क्या होता है? लाड़ी मीन्स, में सनाई ओड़ां तुसेंगी, वाइफ। भैया, सलूना क्या होता है? कोमल शर्मा जी, सलूना अस आखने सब्जी गी। मौला किसे कहते हैं? इक डंडा होंदा, ठीक ऐ, जेह्दे कन्नै, जेह्दे इ'यां उक्खली च अस दाने कुट्टने आं, ठीक ऐ, उसी अस आखने आं मौला। ओके जी, होर लफ्ज में दिक्खा ना जेह्ड़े तुसें। सगला, सखला मेरे ख्याल च जेह्दे च दाल शाल बनांदे न, उसी अस सखला आखने आं। पित्तल दा होंदा ऐ। कमजोर, कमजोर जेह्ड़ा वीक। तौल, तौल मीन्स हरी, फटाफट। आकांक्षा मनहास 3, ठीक ऐ, तौल मीन्स फटाफट, जल्दी जल्दी। मुस्कान भगत जी, लामा अस आखी सकने आं शिकायत, ठीक ऐ। किश लफ्ज रिपीट होआ दे न, जेह्ड़े मतलब कि में सनाई चुके दा। तमूड़ी, तमूड़ी ते हनी बी निं होंदी तमूड़ी, तमूड़ी जेह्ड़ी पीली आह्ली होंदी, उसी तमूड़ी आखने आं अस। बालटोए, बालटोए दा निं मिगी पता। के राजपूत जी। फिलहाल ते किश कमैंट बार-बार गै। बुग्गी का, बुग्गी का क्या मतलब होता है? बुग्गी मतलब जि'यां अस कुसै गी लाडै कन्नै बलाई सकने, "मेरा बुग्गू आए", ते बुग्गी मतलब जिसी कि तुस लाड करने होन्ने, ओह् बच्चा बी होई सकदा, ठीक ऐ, अपना लाइफ पार्टनर बी होई सकदा, ठीक ऐ, अपना भ्राऽ बी होई सकदा, अपनी भैन बी होई सकदी। बुग्गा मतलब जिसी तुस लाड करने ओ, ठीक ऐ ना, हिरख लान्ने ओ जिसी। अमित शर्मा जी, हां, बिल्कुल, बड़ी देर बाद आए आं, क्योंकि 2, 3, 4 दिन होई गेआ गाने दे लगातार शूट करदे, ते फोन ते फड़ने दा बी मौका निं लब्भेआ। जिस बेल्लै रातीं कुतै 12, 1, 2 बजे नै बेह्ल लगदी ते बस सोने दा गै मन करदा, उसलै लाइव बी नेईं आई सकदे। ते फिलहाल कमैंट बड़े सारे थल्लै आई चुके दे न। शदैन, शदैन किसको बोलते हैं? मतलब जिसी कोई गल्ल दा पता नेईं ना लगदा ऐ कि कुड़ी ताईं वर्ड यूज करने अस शदैन, शदाई मुड़े आस्तै। मतलब कि जि'यां उसी एह् निं पता भी कोह्दे सामनै केह्ड़ी गल्ल करनी ऐ, ठीक ऐ, ते उसी अस शदैन आखी सकने आं। ठीक ऐ, जि'यां मतलब स्याने होइयै बी जेह्ड़ा मतलब स्याने आह्ले कम्म निं करै, एह् ञ्याणे आह्ले कम्म करै, ते उसी शदैन आखने आं अस कुड़ी दी। चौल मतलब एह् ऐ कि जेह्ड़ा बड़ा गै जैदा ढीठ होऐ, ठीक ऐ, उसी अस चवल आखी सकने आं। तूंबा, तूंबा मतलब अस आखी सकने आं जि'यां कोई बी चीज ऐ ना, ते काटन लेइयै हल्का जेहा उसी छुहाना, उसी अस आखने आं तूंबा। ठीक ऐ, रूहां कन्नै कोई चीज जि'यां अस दवाई लान्ने आं, उसी अस तूंबा आखी सकने आं। ठीक ऐ, बिंद हारा लेइयै। बाल टोए, बाल टोए दा मतलब नेईं पता, मतलब गागर। अच्छा, मिगी एक्चुअली थुआढ़ा ना, मतलब कि जां ते तुसें, दिक्खो, इंग्लिश च केह् ऐ कि थुआढ़ी इंग्लिश जिस स्हाबै दी लखोआ दी ऐ, उस स्हाब कन्नै में लफ्ज नेईं पढ़ी पा ना स्हेई तरह, मिगी मतलब कि प्रोनाउंस निं होआ दा कि ओह् केह् वर्ड ऐ, ठीक ऐ। ते बलटोई मिगी पता हा, बलटोई जेह्ड़ी ऐ ओह् लोहे दी होंदी ऐ, ठीक ऐ। गागर जेह्ड़ी होंदी ऐ, गागर जेह्ड़ी ओह् मिट्टी दी होंदी ऐ। बलटोई अस आखने जेह्ड़ी पित्तल दी होई जां फिर स्टील दी होई जां होर कोई बी जेह्ड़ा मैटल होंदा ऐ, बलटोई। ते बाल टोए मिगी इसी पढ़ोएआ, तुस हिंदी च लिखदे इसी ते बलटोई, ट ओ ई ते मिगी पढ़ोई जाना हा, इंग्लिश च नेईं पता लग्गेआ। गोकुल खजूरिया जी, कोई नराजगी निं ऐ, फिलहाल तुस सवाल पुच्छो, अस तुं'दे सवाल दा जवाब दिन्ने आं। ते फिलहाल मते सारे सवाल पिच्छें रेही गे न, क्योंकि मतलब में जल्दी जल्दी थोह्ड़ा कमैंट अग्गें चली गेआ। चड़ेल किसी बोलदे? चड़ेल ते चड़ेल गै होंदी भाई, जेह्ड़ी मरी दी पेश पवै, ते केईं ते जींदे बी आखी ओड़दे चड़ेल कुतै पास्से दी। डुआठन, डुआठन अस आखी सकने आं, जेह्ड़ी चगाठ, डवेडी साढ़ी होंदी, उसी, नेईं, डुआठन साढ़ी थल्ले आह्ली होंदी ऐ, है ना, दरवाजे दे थल्लै जेह्ड़ी लकड़ी होंदी ना लग्गी दी थल्ले एंट्रेंस बिच, उसी अस डुआठन आखने आं मेरे ख्याल च। इक स्टैप होंदा इक किस्म दा ना। बैंगड़, बैंगड़ मतलब ऐसा बंदा जिसी मतलब कि कोई डर त्राह् निं ऐ, जेह्ड़ा कुतै बी इ'यां चली पौंदा ऐ, चलो, ठीक ऐ, इस स्हाब दा मतलब डरदा डुरदा निं ऐ, मतलब चली पौंदा अग्गें, ठीक ऐ, जोर आह्ला शैल चुट्ट, उसी बैंगड़ आखने आं। ठीकरी, गार चंद जी, ठीकरी जेह्ड़ी होंदी ऐ ओह् मतलब जि'यां अस पैह्लें खेढदे बी ऐ हे ते गागरै दी निक्की निक्कियां बनाइयै, बिंद हारी जेह्ड़ी ऐ ना, जेह्ड़ी ठीपी अस आखने, उसी ठीकरी आखी सकने अस। हून में चलेआं थल्ले। कुन्नी, कुन्नी बी मिट्टी दी अस भांडा आखी सकने आं। गागर ते अलग शेप होंदी, कुन्नी दी शेप किश अलग होंदी, जेह्दे च अस दाल शाल बनान्ने आं। अजकल ते कुन्नियां दूइयां बी I गेदियां, मैटल दी बी I गेदियां न। ते चिड़कनी, चिड़कनी मतलब जेह्ड़ी अस कुंडी लान्ने आं दरोआजे दी, उसी चिड़कनी आखने आं। गोडा किसको बोलते हैं? घुटने को। नी, घुटने गी गोडा आखदे आं। बलोतर, बलोतर निं मिगी पता। सलाटा, सलाटा बी निं पता। मुंगला, मुंगला ते मुंगली बड्डी च होई ते मुंगला होई गेआ। ओके जी। खुरपा, खुरपा इक एग्रीकल्चर टूल ऐ, जिसी अस मतलब कि क्यारियें, निक्की निक्की क्यारियें च मतलब गोड्डी शोड्डी करने आस्तै जां फिर घाऽ घूह् कड्ढने आस्तै इस्तेमाल करने आं। बर्तन, बर्तन भांडे। तुसें भांडे पुच्छना हा ते मिगी बर्तन सनाना, मगर तुसें मिगी जवाब सनाई ओड़ेआ ते में हून सवाल तुसेंगी सनाया। उच्चा, उच्चा बी इक टूल गै समझी लैओ। जिसलै रुट्टी बनांदे अस, जां ते लकड़ियां अग्गें पिच्छें करने आं, कोले अग्गें पिच्छें करने आं, जां फिर फुल्का बी परतने आं। ठीक ऐ, इ'यां होंदा ओह् उच्चा। J&K student point, Rohit Sharma ji, कितने कम है अभी सब्सक्राइबर? हल्ले ते फिलहाल मेरे ख्याल चला दा 96.7। ते मुट्टा-मुट्टा जे स्हाब लाचै ते 3300, 3300 घट्ट न हल्ले। तां करियै में तुसें आखा ना, फटाफट जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा कोई अग्गें पिच्छें लभदा ऐ, तुस सारे इक-इक बी करगे ते जल्दी कम्म बनी जाना, नेईं ते मिगी 31st धोड़ी उम्मीद निं लब्भा करदी ऐ कि 31st धोड़ी जेह्ड़े पूरे होई जाङन। ठीक ऐ, जे मिगी खुशी होग ते इन्नी खुशी तुसें बी होनी जे 31st धोड़ी होई जंदी ऐ, है ना? ते फिर 31st दी गै इक न्यू ईयर दा केक बी होई जाना, इक साढ़ा 100K दा बी केक होई जाना, ते ओह्दी इक अलग गै खुशी होनी। इ'यां ते होई सकदा जनवरी तक होई गै जाने न, मगर जेह्ड़ी 31st दी खुशी ऐ, ओह् 31st दी ऐ। ते भाई, मेरी खुशी थुआढ़ी खुशी, थुआढ़ी मेरी, ठीक ऐ। सखले दी दाल खाद्धी दी ऐ कि? हां, बिल्कुल जी, सखले दी दाल खाद्धी दी ऐ, बड़े बारी खाद्धी दी ऐ। सोनम जम्वाल जी, आंटी जी होर सेई गेदे न इस बेल्लै, में उ'नेंगी बुलाई बी निं सकदा, ठीक ऐ। चन्न, चन्न मीन्स चांद। पराली, गार चंद जी, पराली जेह्ड़ी चौलें दा जेह्ड़ा, मतलब चौलें दे सिट्टे जेह्ड़े अस ओह्दे कोला जिसलै अस मुंजी अलग करी लैन्ने आं ते जेह्ड़ी ओह्दी डंडी बची जंदी ऐ, उसी अस आखने आं पराली। उक्खल, उक्खल, उक्खली बी अस आखने आं। पछेड़ा नेईं पता मिगी। मुहाली, मुहाली बी सुने दा में लफ्ज, हून मिगी याद निं आवा करदा। द्राड़, द्राड़ बी निं पता। थुन्ना बी निं पता। कुई, कुई जां खुई? अनमन अबरोल जी। हेलो, कहाँ से? जम्मू में बिग फैन सर। काविश पंडोह जी, में रौह्ना पलौड़ा मोहल्ला डुग जम्मू। अड़ी, अड़ी मतलब अस आखने आं अड़ी मतलब जि'यां कुड़ी कोई बलाना होऐ, ओए जां अड़ी, अड़िये। जम्मू में सबसे बेस्ट क्या है? जम्मू च सारें कोला बेस्ट ऐ मां बावे आह्ली दा मंदर। सर, आपका चश्मा किधर है? आज चश्मा मेरा अज्ज रक्खी ओड़े दा में, मिगी लग्गेआ कि इन्नी कोल दिक्खने दा मिगी जरूरत बी निं पौनी, ओह् मेरा दूर आह्ला चश्मा ऐ। टवला, टवला मीन्स कन्फ्यूजन। फूडी स्पेसिफिकेशन जी, टवला मीन्स कन्फ्यूजन होना। जै माता दी। प्रांत, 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 प्रांत। त्रांबड़ी शायद आखने आं प्रांत। बटेरना, अजय शर्मा जी, बटेरना मीन्स नुहालना, जे निक्के निक्के जागतें गी नुहालने अस आखने आं बटेरना। गूत्तर क्या होता है? वरुण जी, गूत्तर जि'नें डंगर बच्छे रक्खे दे होन ते उ'नेंगी ज्यादा पता होंदा कि गूत्तर केह् होंदा, ठीक ऐ। ते जानवरें दा यूरिन, ते मतलब उं'दा पूरा जेह्ड़ा वेस्ट उं'दा होंदा। द्राट मीन्स पटे, अच्छा द्राट, फिर तुसें पैह्लें लिखे दा कुछ होर स्हाब दा, द्राड़ कुछ इ'यां लिखे दा, द्राटी आखी सकने द्राटी। बिंडा, बिंडा जेह्ड़ा अस मतलब कि हैंडल जेह्ड़ा होंदा ना साढ़ा, जि'यां परथी दा बिंडा, कुहाड़ी दा बिंडा, ते मतलब ओह्दा हैंडल जेह्ड़ा अस आखी सकने आं, उ'नेंगी बिंडा आखदे न। रक्षित सिंह जी, Monday, froth flotation, magnetic separation, electrolytic refining, corrosion, prevention of corrosion, calcination, roasting. भाई, बड़े गै इंपॉर्टेंट टॉपिक न एह् सारे दे सारे, ठीक ऐ। Metals and non metals chapter related 10th class दे, ठीक ऐ। Froth flotation, magnetic separation, electrolytic refining ते प्रिवेंशन ऑफ करोजन, कैल्सिनेशन ते रोस्टिंग, ठीक ऐ। ते अच्छा, थुआढ़ा टेस्ट होना शायद। डोई, डोई यार, किश आखदे, कुसी आखदे न? तुस सनाई ओड़ो मिगी, मुस्कान भगत जी, मिगी सुने दा लफ्ज ऐ, मगर मतलब निं पता लगा। सर, कौन से सलून जाते हो? It's तमन्ना जी, जिद्धर लब्भी जा मिगी, उत्थै गै चली जन्ना होन्ना में। अजकल ते मेरे फ्री बी कट्टी ओड़दे केईं। इरली कुसी आखदे? इरली, इरली। पूजा देवी जी, हिंदी च लिखो, फिर शायद मिगी समझ आई जा। चलो जी, कमेंट फिलहाल बड़े सारे थल्लै ढेर लग्गी चुके दा। कड़छी, कड़छी, जेह्दे कन्नै अस दाल पान्ने आं। पराली में सनाई ओड़े दा, मिस्टर कैफ जी। पूरी डोगरी आंदी ऐ, साढ़ी क्लासा लेई लो, सानू ज्ञान दो थोह्ड़ा जेहा। काव्य जी, अज्ज सोआल तुसें पुच्छना, भला सपाहिया डोगरी दा, भला सपाहिया डोगरेआ, ठीक ऐ। ते भला ते होई गेआ भला मानस, सपाही ते सपाही होई गेआ, मतलब भला साढ़ा डोगरा सपाही भला मानस। इ'यां कि भलेआ लोका, भलेआ लोका, भला सपाहिया, अपने, मतलब कि अपना जेह्ड़ा करीबी होऐ, जि'यां आखने भलेआ लोका, मतलब हस्बैंड दी ऐसा आखी सकने आं। मिट्टी के डंगे को मुहाली बोलते हैं। ओके जी, मनीषा देवी जी। लिंब, लिंब मेरे ख्याल से इ'यां लिंबना, शायद मिट्टी दा लेप लाना। दंदल, दंदल जेह्दे कन्नै घाऽ बढदे, कोमल जी। पराली जेह्ड़ा भाई मुंजी दा जेह्ड़ा वेस्ट होंदा, स्टाक जेह्ड़ी डंडी होंदी ऐ, उसी पराली अस आखने आं। चलो फ्ही ख'ल्ल चलने आं, कमैंट बड़े सारे ढेर लग्गी गेदे न। खुरली किसको बोलते हैं? खुरली जेह्दे च डंगरें गी पट्ठे पांदे न, उसी अस आखने, जेह्दे च डंगरें दा पानी होंदा, उसी बी अस खुरली आखी सकने आं। पोथी, किसे, जि'यां कि कपड़े दे बिच, इक कपड़े दे बिच कपड़े दी गंढ ब'न्नी ओड़ना, उसी पोथी आखी सकने आं अस। किंब, किंब भाई इक खाने आह्ली चीज ऐ, सिट्रस फ्रूट ऐ, जि'यां साढ़ी मसम्मी होंदी ऐ, संतरा होंदा, इ'यां इक किंब बी होंदा, बड़ा खट्टा, ओह्दी गै फैमिली दा ऐ, ठीक ऐ। ते बड़ा खट्टा होंदा ते उसी कड्ढियै लून मर्च लाइयै, भाई मुंहै च थुक्क आई गेआ, हून में जैदा निं सनाई सकदा। नींद लगी है आपको? बस सेई जन्ने आं हून थोह्ड़े चिरै च। धुंध, धुंध मीन्स फॉग। सुत्थन, सुत्थन किसी आखदे? रसलिया, रसलियां, रसलियां धारां, रसलियां गिल्लियां गिल्लियां होई सकदा, वैट वैट। बिल्लनी, बिल्लनी क्या होता है? बिल्लनी मतलब इक बिल्ल दा बूह्टा होंदा, ठीक ऐ, जिसी अस शिवजी भगवान दे बी फल चाढ़ने, जेह्दे पत्तर बी अस मतलब कि ओह् चाढ़ने उं'दे अग्गें। ओह् बिल्लनी दा इक बूह्टा होंदा, जिसी फल लगदा, जेल्लै पक्कने दे बाद ओह् पीला होई जंदा ते अंदरू मिट्ठा होंदा बड़ा, दाने बी होंदे ओह्दे च, मतलब बीऽ बी होंदे ओह्दे च। अमन बीटीसी यूट्यूबर जी, साढ़ी बैस्ट विशेस थुआढ़े कन्नै न। जेह्ड़ा बी तुस सब इंस्पैक्टर दा एग्जाम देआ दे ओ, साढ़ी बैस्ट विशेस न थुआढ़े कन्नै कि तुस जेह्ड़ी बी त्यारी करा दे ओ, थुआढ़ी मैह्नत रंग ला। नीतिका जी राजपूत, कंजर केह् होंदा? मतलब कि जेह्दे कोई रिस्पैक्ट निं होऐ म्हल्ले च, ठीक ऐ, जेह्ड़े ऐसे कम्म जेह्ड़े करदे होन, जेह्ड़ी समाज पसंद निं करदा होऐ, ठीक ऐ, उ'नेंगी अस आखी सकने आं। शुभम सिंह जी, जय माँ बाबे आह्ली। सभी लोग अपनी मम्मी को बहुत केयर कर रहे हैं, क्योंकि उससे ज़्यादा कीमती कुछ भी नहीं है इस दुनिया में। शुभम सिंह जी, thank you so much and love you for providing token of love. ते अज्ज दे जिन्ने बी सुपर चैट, मिगी सुपर चैट टोकन आए न, जेह्दे च लोकें अपना प्यार मिगी सुपर चैट राहें भेजेआ, सब तों बड्डा सुपर चैट जेह्ड़ा, में इक स्क्रीनशॉट बी लैन लगा। हां, सब तों बड्डा स्क्रीनशॉट आखां, सॉरी, सब तों बड्डा सुपर चैट शुभम सिंह हुंदा मिगी अज्ज आया। सुपर चैट, सब तों बड्डा सुपर चैट जेह्ड़ा में अज्ज बारी फिर रिपीट करा ना कि शुभम सिंह हुंदा मिगी सब तों बड्डा सुपर चैट आया। जदूं दी में वीडियोज़ बना करना, सारे अपना टोकन ऑफ लव असेंगी प्रोवाइड करदा और में सारें दी कदर करना। और एह् निं ऐ कि भाई ओह् अपना जेह्ड़ा टोकन ऑफ लव घट्ट प्रोवाइड करदे न, ओह् निं में गल्ल करा दा, बट एह् ऐ कि ओह् चलो उं'दा अपना योगदान ऐ, उं'दा अपना प्यार ऐ। बट शुभम सिंह हुंदा अज्ज धोड़ी दा सब तों बड्डा जेह्ड़ा योगदान में आखी सकना, सब तों ज़्यादा प्यार जेह्ड़ा शुभम शर्मा होरें असेंगी सुपर चैट राहें भेजेआ। ते इ'नें लिखे दा ऐ, इं'दा कमेंट में पढ़ना, शुभम सिंह हुंदा, "जय माँ बावे वाली, सभी लोग अपनी मम्मी को बहुत केयर करें क्योंकि उनसे ज़्यादा कीमती कुछ भी नहीं है इस दुनिया में।" बिल्कुल स्हेई जवाब ऐ तुं'दा शुभम सिंह जी। ते इक बड़ा अच्छा मैसेज बी इ'नें दित्ता इक सुपर चैट राहें कि भाई सारे गै जाइयै, सारे जने जेह्ड़े हैन अपने मां प्यो दी, खास करियै मां दी, वैसे ते दौनें दी उन्नी गै अहमियत देनी ऐ, बट मां दी जे गल्ल करचै कि मां जेह्ड़ी ऐ जिन्नै सानूं इस दुनिया च आंदा, ठीक ऐ, ते उस तों बड्डी कोई चीज साढ़ी दुनिया च नेईं होनी चाहिदी, ठीक ऐ। सब तों जैदा अहमियत असें अपनी मां गी देनी चाहिदी। ते सल्यूट ऐ थुआढ़ी ऐसी सोच दी शुभम सिंह जी, ते मां बावे आह्ली दा आशीर्वाद तुं'दे उप्पर म्हेशां इ'यां गै बने दा र'वै। शुभम सिंह जी, लव यू। ते क्या भाई जी, आप परसों शादी में गए थे, मैंने आपको देखा था। हाँ दक्ष डोगरा जी, परसों कुत्थै गेदा हा ब्याह् में? परसों निं, में कल गेदा हा ब्याह्। कल में इक ब्याह् च गेदा हा। उखली किसको बोलते हैं? उखली, जेह्दे च अस दाने दूने कुट्टने आं, उसी अस उखली आखने आं। ठीक ऐ। घर के पास रहता हूँ रूपनगर, कभी मीटअप रखो कहीं पे। कविश पंडोह जी, जरूर। अभी बाऊ जी, मुड़ा जेह्ड़ा होंदा उसी अस आखने आं लोह्ड़ा। बांकिया, बांकिया, बनकिया। बनकिया मीन्स फिट होई जा कोई चीज। बनकेआ मीन्स सूट करना बी अस आखी सकने आं। बनकेआ, एह् बड़ी चीज तुगी बनका दी बड़ी ऐ, सूट बड़ा बनकेआ ऐ, जां फिर कोई चीज प्रॉपरली फिट होना, मैच करना। सारांशी जानी जी, में थुआढ़ा कमेंट गै हून गै दिक्खेआ, प्लीज रोना निं ऐ तुसें, अगर तुस अपना सवाल पुच्छो, में तुसें जवाब जरूर देगा। शटाले की पीपनी बजाई ऐ? हां, बिल्कुल, शटाले दी पीपनी बजाई दी। शटाले जेह्ड़ी डंडी होंदी ऐ, ओह्दे बिच मतलब केह् होंदा कि खाल्ली होंदी ऐ बिच्चों, उसी थोह्ड़ा जेहा गुम मिंदियै फिर ओह्दी पीपनी बिल्कुल बजाई दी ऐ भाई। में बड़े सारे कम्म कीते, हालांकि जित्थै में रौह्न्ना, उत्थै ना ते कोई खेतर ऐ, ना कोई मतलब कि कोई जानवर जूनवर रखदे न, बट मिगी पता सारा ऐ, क्योंकि मेरी इक एह् बुरी आदत आखी लैओ जां अच्छी आखी लैओ, जित्थै बी में जन्ना ना, में उस चीज दी फील करना, उस चीज दी सिक्खना, ग्रैस्प करना। हून अगर में कुतै ग्रां आह्ले इलाके जागा ते उत्थूं बी में किश चीजां सिक्खना। में एह् निं आखदा कि अस ग्रां च आई जां, बिल्कुल निं। दिक्खो भाई, में तुसें आखां, ग्रां दे लोकें दा जीना साढ़े कोला बी बहुत अच्छा। जेह्ड़े अस थोह्ड़े सिटी आह्ले एरिये च रौह्ने ना, उं'दा साढ़े कोला बी अच्छा जीना ऐ। ठीक ऐ, मेरा मकसद आखना ऐ कि जेल्लै में उत्थै जन्ना, उत्थै में नमीं नमीं ओह् चीजां दिक्खना जेह्ड़ियां मतलब साढ़े इत्थै नेईं होंदियां, में सिक्खने दी कोशश करना। हां भाई, एह् चीज बी होंदी ऐ, एह् चीज बी होंदी ऐ, ते इस करियै मिगी जैदा नालेज, क्योंकि हालांकि जिन्ने बी मेरे म्हल्ले च जिन्ने बी जागत रौंह्दे न, ते उ'नेंगी शायद एह् चीजां नेईं पता होन, क्योंकि सारें दा हून अपना अपना होंदा ना कि हां भाई, केईं जंदे सिर्फ मौज मस्ती करियै ते उत्थै आई जंदे। नेईं, में चीजें गी दिक्खना उत्थै, हां भाई, इसी केह् आखदे, इसी केह् आखदे, ठीक ऐ। बुगनी, विकास कुमार जी, बुगनी ओह् होंदी ऐ जेह्दे च अस पैसे पान्ने आं, ठीक ऐ। पैसे जमा करने आं जेह्दे च। नमस्ते सारांशी जी, राधा स्वामी राम चलोत्रा जी। लिच्चड़ किसको बोलते हैं? जेह्ड़ा बार बार, मतलब कि तुस कुसै चीज गी बार बार इग्नोर करो, बार बार थुआढ़े कोल आ, उसी अस लिच्चड़ आखी सकने आं। दरवाजा ते दरवाजा ही होंदा ऐ, रितिका, डोर अस आखी सकने उसी। 23 सितंबर होनी चाहिए। संयम सुर 23 सितंबर होनी चाहिए, एह् मी समझ आई। त्रांबड़ी कुसी बोलदे? त्रांबड़ी बी भाई इक भांडा गै, जेह्दे च फुलके बी पांदे न, धामां बिच चौल बी बरतांदे न। टूंडा। टूंडा जेह्दा मतलब कि इक हत्थ नेईं होऐ, उसी अस टूंडा आखी सकने आं। टल्ले किसी आखदे? कपड़े, कपड़े गी टल्ले आखने आं, लीड़े बी आखदे। भाई, हेयर काफ सैलून में आए थे आप पटोली, मैंने देखा था आपको वहाँ। It's तमन्ना जी, मिगी हून कोई याद निं ऐ। सलूना किसको बोलते हैं? सलूना सब्जी गी। मैंने पूछा था कि बर्तन को सगन, हां, ओह् बर्तन, हां, बिल्कुल, बर्तन जेह्ड़ा ओह् सगन बी होई सकदा। हां, मिगी ओह्कड़ा ख्याल निं आया, बट हां, बिल्कुल, आकांक्षा मन्हास, रोल नंबर 3 जी। केह् तौल ऐ? तौल मीन्स जल्दी। हम जम्मू में रहते हैं। ओके जी, ते अस बी जम्मू च गै रौह्ने आं, ठीक ऐ। फिड्डा, फिड्डा मीन्स थोह्ड़ा टेढ़ा। एह् 23 सितंबर आह्ला केह् ऐ? अच्छा सर, 23 सितंबर को छुट्टी होनी चाहिए। बिल्कुल जी। सानू इक रात दी गुड नाइट कह गई, साढ़ियां रातां दी नींद ही उड़ गई। इन्ना लेट सो के भी ओह्दा गुड मॉर्निंग वेखण लेई सूरज तो पैह्लां खु'ल्ल गई। जानी। ते होर तुसें लफ्ज कोई पुच्छना ऐ? कलैना क्या होता है? योगिता जी, कलैना अस आखी सकने आं भई कोई ऐसा बंदा जिसदे आने पर जां जिसदे मूंहा गल्ल कड्ढने पर साढ़े कन्नै कोई बुरा होई जा, उसी अस आखने आं कलैना कुतै पास्से दा। इस्सी भाशा च पढ़ाई होंदी ते मजा आई जंदा। सुशांत खजूरिया जी, बिल्कुल मजा ते आई जाना हा, मगर बेड़ा गड़क गेआ अंग्रेजें दा, जेह्ड़े इत्थै आए, ठीक ऐ, अपना बिजनेस इत्थै कीता, साढ़े लोकें गी लत्त लाई, ठीक ऐ, और सब कुछ मतलब कि बदलियै रक्खी ओड़ेआ। ते हल्ले बी मतलब कि पूरी तरह अस इंग्लिश पर काबू नेईं पाए, क्योंकि इंग्लिश दे रूल्स कुछ ऐसे निं हैन, मतलब कि इक जगह इक रूल लगदा, दूई जगह रूल नेईं लगदा, ठीक ऐ। ते इस करियै मतलब केह् ऐ कि हून तुस अलग-अलग जगह जागे फारेन च, सारें दी अपनी-अपनी इंग्लिश ऐ, है ना? ते कोई ग्रामर दे कोई इन्ने खास पर्टिकुलर रूल ना ते पता लगदा भई इत्थै केह् होना, उत्थै केह् नेईं होना, ठीक ऐ। ते इस करियै इस भाशा दे कारण लोक सारे इसदे पिच्छें नस्से दे न। ते हून केह् करी सकने आं? बफा, इस तमन्ना जी, बफा डैंड्रफ दी अस आखने आं बफा। सिद्धी को डोगरी में क्या बोलते हैं? स्ट्रेट। सिद्धी। इक सिद्धी उब्बी होंदा जेह्ड़ा मतलब कि जिसी कोई देन दुनिया दा पता निं ऐ बेचारी, जिसी आखो सवेरै ते सवेरै, रात ते रात ऐ। ओह्दी किसको बोलते हैं? ओह्दी जेह्दे च अस पानी जमा करने आं, उसी अस ओह्दी आखने आं। किरला। किरला, किरली दा मेल जेह्ड़ा, उसी किरला आखने आं अस। नमन बराल, ओके जी। चलो फिर में कमेंट थोह्ड़ा थल्ले जान लगा। सुक्की, सुक्की मीन्स ड्राई। खोते नू हिंदी च की बोलदे न? खोते दी खच्चर। आप अभी पीछे ऐसे ग्राम मोड़ आए थे, शायद आपका शूट था। हाँ जी, रजत बावा प्रोडक्शन जी। टांबा, टांबा मीन्स लंबा डंडा कोई, उसी टांबा आखने आं। हाँ, गिल्ली मीन्स वेट, it's तमन्ना जी। लेला, लेला कुसी आखदे न? मतलब कि जेह्ड़ा भिड्ड, भिड्ड जेह्ड़ा होंदा, भिड्ड, ओह्दा बच्चा जेह्ड़ा, भिड्ड दा बच्चा, उसी लेला आखने अस। मतलब भी मेल होऐ तां। बारले, जौं। लू, लू गर्म ब्हा, गर्म ब्हा। शरद चौधरी जी, सवाल पुच्छो, थुआढ़ा नांऽ बी लेई लैगा। आप कौन सी क्लास को पढ़ाते हो? रितिका जी, अप टू 10th और 11th 12th biology. ड्योढ़ी, ड्योढ़ी एंट्रेंस दी ड्योढ़ी आखने आं। खट्ट, चारपाई। बाबू, बाबू किसको बोलते हैं? जिसे लाडै कन्नै बाबू आखी सकने आं अस, जेह्ड़ा साढ़ा लाइफ पार्टनर होऐ। केईं बच्चे बी आखदे, जेह्दे कन्नै लाड होऐ उसी बाबू आखी सकने आं भाई। पिंड, पिंड ग्रांऽ दी आखदे न, ते इक पिंड बट्टने आह्ले बी होंदे। मोरखा। चलूना, चलूने भाई चिट्टे रंग दे कीड़े होंदे न, जेह्ड़े ढिड्डै च बच्चें गी जैदातर पौंदे न। कुसलै? जेल्लै ज्यादा मिट्ठा खंदे न ओह्। फक्कड़ मीन्स गालियां, योगिता जी। सर, अगर इद्धर बर्फ पवै ते तवा कैह्ली रखदे न बेह्ड़ै? अगर इद्धर बर्फ पवै ते तवा कैह्ली रखदे न बेह्ड़ै? मतलब, मिगी समझ निं आई ऐ एह् चीज ऐ। जबली मारना मीन्स इ'यां फड़ा मारना। भंग, भाई, भंग वीड ऐ इक, जिसी पकौड़े बनांदे न। केईं बारी शिवरात्रि पर ओह्दा कुट्टियै छतराई बी बनदी दुद्ध च पाइयै प्रसाद दे तौर पर। सर, चमचे का मतलब बाथरूम है? चमाचा बाथरूम होता है विदाउट रूफ एंड त्वाला का मतलब आउटर किचन, जहाँ पर वुड से कुकिंग की जाती है। अच्छा जी, thank you so much foodie specification जी, एह् मेरे लेई इक नमें लफ्ज न। चमाचा, चमाचा, में इसी चमचा समझा दा हा। चमाचा मतलब कि खूरा, जेह्दे उप्पर लैंटर निं ऐ, ठीक ऐ। ओह्दे बाद त्वाला, त्वाला जेह्ड़ा होंदा ऐ, मतलब कि ओह् बी ओपन किचन गै लाई लैओ तुस। छुनकना, छुनकना भाई इक बच्चे दा खिलौना आखी सकने आं, जां जेह्ड़े बाजे आह्ला बी बजांदा ऐ, जेह्दे च घुंघरू जे होंदे न। तू चल, में आया। तू चल, में आया। नजर। चूचू टीवी, वेरी गुड कुलदीप भाई, thank U. आपको देखकर लगता है कि आपको नींद आ रही है बहुत। बहुत नहीं, थोड़ी बहुती दी आ रही है। ऐन पौनी फिर तवा रखदे। हां जी, बिल्कुल जी, बारश होऐ तां बी तवा रखदे न, तवा पुट्ठा करी ओड़दे न, ठीक ऐ, ताकि जेह्ड़ी ऐ बरखा चु'ल्ले अंदर नेईं पवै। बांगड़ू, तुम्बा, एह् पैह्लें शायद पुच्छी गेआ में। हो गई, हो गई मीन्स नजर। हां, एह्दा ते नजर गै मिगी पता ऐ। छोकरी ऐ बेदा। इक मतलब कि में हून केह् सनां तुसें, इक गाली गै जेह्ड़ा मतलब कि कुड़ियें पिच्छें पिच्छें जेह्ड़ा फिरने आह्ला। फुल्का खाई लेआ जां नेईं? बिल्कुल जी, फुल्का खाई लेआ असें, अमित सिंह जी। नराते किसको बोलते? जिसी मतलब कि दिनें दिनें कोई चीज इ'यां लब्भा दी होऐ जां नेईं लब्भा दी होऐ। सलूना मतलब, में पैह्लें बी सनाई चुकेआ, सब्जी। खज्जल मीन्स कि मतलब कुसै इंसान दा ऐसा टाइम वेस्ट करना, कोई कम्म बी निं होना। कट्टा, बैंस दा जेह्ड़ा बच्चा, मेल। टिल्ली, टिल्ली मीन्स, इक ते टिल्ली होई गेई मिट्टी दा लंप, टुकड़ा, ते इक टिल्ली जिसी अस आखी सकने आं इ'यां मतलब इक मतलब टाइट दा अपोजिट ढिल्ली, मतलब इ'यां पिचकनी, लटकनी, उस टाइप दी ढिल्ली। स्लो, कुसै बंदे गी बी आखी सकने एह् बड़ा ढिल्ला ऐ जां ढिल्ली ऐ, मतलब कि स्लो ऐ। घाटा मीन्स घाटा। सर, आपका गाना अच्छा लगा। Thank you so much जी, शम्मी रसगोत्रा शर्मा जी। नाउ-अ-डेज, नाउ-अ-डेज अजकल। सुत्रू, तुसें। इक टल्ला उसदी चाबी नू इंग्लिश च चाह् गी बोलदे न। एह् क्या है? इक टल्ला उसदी चाबी नू, इक ताला उसदी चाबी नू। सूत्र माड़ा जेहा। कुलदीप bro, I am big fan of you, Chuchu TV. Thank you so much भाई। टल्ला, टल्ले, टल्ले, टल्ले मतलब जामुन दी अस टल्ले आखने, जे टल्ले आखा दे ओ ते फिर ओह् कपड़े न। त्रंबड़ी, लकड़ी। मक्क खाने के बाद बच्चा जेह्का उसी सुत्तरू आखदे। अस ते भाई तुक्का आखने आं उसी, जेह्ड़ा तुस सानूं सना दे, शायद थुआढ़े उद्धर एह् आखदे होन सुत्तरू, सुट्टरू जां सुत्तरू जो बी आखा दे ओ, मगर अस उसी तुक्का आखने आं। इन्ना हारा काका घरा दा राखा, उसी अस ताला आखने आं, लॉक। इक तुं'दी वीडियो ही जेह्ड़ी लग्गी दी ओह् बिच आई गेई। हां, बड़ी पैह्लें में स्टार्टिंग च बनाई ही ओह्, ठीक ऐ। बेह्ड़ा means area in front of house। हां, बिल्कुल जी, बेह्ड़ा, area in front of house, स्हेई ऐ। पौंडरी, पौंडरी मीन्स गोल गोल घमकाना। बांटा मीन्स कंचा। नमस्ते जी सर, हमारे घर शादी है मेरे भतीजे की, बट सर डेली मैं रात को यूट्यूब चेक करती हूँ कि आप लाइव तो नहीं हैं। आज बड़े दिन बाद लाइव, आपको लाइव देखा है। Thank you so much जी शबनम शर्मा जी। दरअसल 4 दिन दे अस गाने दे शूट करा करदे हे, जेह्ड़े तुसें शायद साढ़े इंस्टाग्राम पर पोस्ट दिक्खी लेई होनी ऐ, ठीक ऐ। ओह् यूट्यूब पर बी इक पोस्ट पाई ही में कि भाई जल्दी नमां इक कोई प्रोजेक्ट लेई आं। ते दो गाने असें लगातार 4 दिनें च शूट कीते न, ओह् बी बस कुछ हफ्ते अंदर आई जाने थुआढ़े सामनै। बट जेह्ड़ा गाना साढ़ा 12 तरीक आवा करदा हा, ओह् उसी असें पोस्टपोन करियै हून असें उसी नैक्सट जेह्ड़ा वीक ऐ, जदूं बी आना, 19 तरीक शायद आ दा संडे, ते अदूं असें रिलीज उसी करना। भावना शर्मा जी, बहुत वधिया जी। चाबी नू इंग्लिश च केह् बोलदे न? चाबी, चाबी दी, में ते चाबी गै आखना होन्ना। अच्छा, चाबी दी इंग्लिश केह् आखदे? की, इंग्लिश बिच, में डोगरी सोचा। की, की। ओके जी, प्रिया वर्मा सर, आप नाम भी तो लो मेरा प्लीज। प्रिया वर्मा जी, थुआढ़ा हुनै कमेंट मेरे सामनै आया ऐ। ते स्टापू, स्टापू इक गेम ऐ राधा कुमारी च, जेह्दे च छे खाने आमनै सामनै होंदे न ते इक टॉप पर जेह्ड़ा होंदा, ओह् दो खाने दे सैंटर च खाना बनाए दा होंदा। ते स्टापू इक गेम ऐ जेह्दे च ठिप्पी लेइयै असेंगी पैरें कन्नै उसी अग्गें अग्गें करियै खेढना पौंदा, ठीक ऐ। ते पाक मीन्स फ्लूइड कमिंग फ्रॉम, हां बिल्कुल, पाक मीन्स कोई फींसी फोड़ा होई जा, ओह्दे च जेह्ड़ी फ्लूइड निकलदा ऐ गंदा जां वेस्ट जिसी अस आखी सकने आं, ओह् होंदी पाक। पीचू, पीचू गेम कौन सी होती है भैया? एह् ते बड़ा इंटरेस्टिंग ऐ, में वर्ड बी बड़े बारी सुने दा पीचू खेढना, बट पीचू केह्ड़ी गेम होंदी ऐ, ओह् मिगी निं पता भाई। छप्पड़ी, छप्पड़ी मतलब कि इक ऐसी जगह जेह्दे च थोह्ड़ा जेहा पानी खड़ोते दा, बड्डा होऐ उसी तलाब आखने आं अस। उट्टू लग्गी गेआ मीन्स गले च ग्राह् फसी जाना। YouTuber boy sir, you are the best, thank you so much जी। आंख मिचोली, अच्छा जानी जी, आंख मिचोली अस आखने आं। केह् हा ओह्? चीकू केह् हा? पीचू। ते फिलहाल हून धमैचड़ा, धमैचड़ा मीन्स नच्चना त्रप्पना शैल। सर, your beard दा स्टाइल बड़ा शैल ऐ तुं'दा। Thank U so much जी। ते तुस बी इ'यां बियर्ड रक्खी सकदे ओ, कक्ख निं करना तुसें, थोह्ड़ा वेट करना तुसें। नुक्क त्रप्पड़ गेम, नुक्क त्रप्पड़ गेम मतलब कि नुक्कां मारना। सर, लोटा, लोटा जेह्दे च पानी पान्ने आं। पावा, पावा बोलने जेह्ड़ा खट्ट दा जेह्ड़ा लैग, जिसी अस आखने ना, खट्ट दी लैग जेह्ड़ी ऐ, जां फिर टेबल दी लैग, लत्त जेह्ड़ी, उसी पावा आखने आं। जय गुरुदेव जी, अभिनंदन भारती जी, जय गुरुदेव। पुम्मना, पुम्मना, पुम्मने, पुम्मना केह् ऐ? ओह् निक्का जेहा कीड़ा जेह्ड़ा, है ना? माम दस्ता, एह् मिगी निं पता लग्गेआ। ते चलो फिर में तुं'दे कोला हून इजाज़त लैना, ठीक ऐ? ते सोचेआ फिर नैक्सट दिक्खने आं हून कदूं थुआढ़े कन्नै मलाटी होग। ते फिलहाल 3-4 दिनें दा गैप इसलेई हा क्योंकि तुसेंगी सनाया में दो गाने दे शूट जेह्ड़े चला करदे हे, ते ओह् गाने बी बड़ी जल्दी तुं'दे सामनै आई जाने न, ठीक ऐ? ते चलो फ्ही तुं'दे कोला लैने आं इजाज़त। ते बस में इ'यो चाह्न्नां कि तुस इ'यां गै खुश र'वो, हसदे बसदे र'वो, ते थुआढ़े माता पिता दी लम्मी उम्र होऐ। ते भाई, जरूर डेली दा कोई इक अद्धा सब्सक्राइबर करी ओड़ा करो, ठीक ऐ। फैमिली दा तुसें जेह्ड़े रौंह्दे न, जेह्ड़े नमें न, ओह् कराई ओड़ो, जां फिर जेह्ड़े फ्रैंड सर्कल थुआढ़े हैन, ठीक ऐ। ते इक अद्धी वीडियो कोई जेह्ड़ी साढ़ी यूट्यूब दी जेह्ड़ी तुसें शैल लगदी, ओह् व्हाट्सएप स्टेटस पाई ओड़ा करो, थुआढ़े जेह्ड़े कांटैक्ट न, ओह् बी आटोमैटिकली साढ़े कन्नै जुड़ी जाङन। ते चलो फ्ही तुं'दे कोला लैने आं इजाजत। उम्मीद करने आं जे तुस इन्ना साथ जरूर देगे कि 31 दिसंबर धोड़ी जेह्ड़ा मेरा सपना ऐ, ओह् थुआढ़ा बी सपना ऐ। मिगी लगदा ऐ कि थुआढ़ा बी सपना ही ऐ ओह्, कि हां भाई, 31 दिसंबर धोड़ी साढ़े 100K होई जान। ते ओह् सपना पूरे करने च अस सारे जने कट्ठे रली मिलियै कम्म करचै। ते चलो फ्ही हून तुं'दे कोला लैने आं इजाजत। जै डुग्गर, जै मां डोगरी।